जय श्री विष्णु भक्तों। आज हम सब एकत्रित हुए हैं अनंत चतुर्दशी के पावन पर्व पर। यह दिन समर्पित है भगवान विष्णु के उस अनंत स्वरूप को जो सृष्टि, पालन और संहार सब में व्याप्त है। आज का मंत्र है अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने। इसका अर्थ है, हे अनंत रूपधारी भगवान विष्णु, आपको बार बार नमस्कार है। आप ही अनंत शक्ति के दाता हैं। इस मंत्र के जाप से भक्त को अनेक दिव्य लाभ प्राप्त होते हैं। जीवन के सभी संकट और बाधाएं दूर होती है। घर में सुख, शांति और धन समृद्धि का वास होता है। संतान सुख और दीर्घायु की प्राप्ति होती है। मानसिक शांति और आत्मिक बल की वृद्धि होती है। और सबसे बड़ा लाभ है, अनंत भगवान स्वयं साधक के रक्षक बनते हैं। तो आइए पूरे मन और श्रद्धा से इस पावन मंत्र का 108 बार जाप करें। अपनी आंखें बंद करें, भगवान विष्णु का ध्यान करें और इस दिव्य ऊर्जा को अपने भीतर अनुभव करें। अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने। अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने। अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने। अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने। अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने। अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने। अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने। अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने। अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने। अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने। अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने। अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने। अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने। अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने। अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने। अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च
अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे
अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तफलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तफलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तफलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तफलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तफलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तफलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तफलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तफलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तफलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तफलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तफलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तफलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तफलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तफलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तफलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तफलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तफलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तफलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तफलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तफलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तफलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तफलप्रदायिने
अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने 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 अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम्
अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च
अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने
अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने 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 अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम्
अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च
अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे
अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने
अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तफलप्रदायिने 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 अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च
अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतफलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे
अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तबलप्रदायिने
अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम् अनन्तफलप्रदायिने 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 अनन्तरूपिणे विष्णवे अनन्तबलाय च अनन्ताय नमस्तुभ्यम्
अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बल प्रदायिने अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च
अनंताय नमस्तुभ्यं अनंतबलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतबलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतबलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतबलप्रदायिने अनंतरूपिणे विष्णवे अनंतबलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंतबलप्रदायिने। भक्तों, आज हमने अनंत चतुर्दशी के पावन अवसर पर भगवान विष्णु के इस दिव्य मंत्र का जाप 108 बार पूरा किया। इस मंत्र की दिव्यता से आपके जीवन से संकट दूर होंगे, परिवार में सुख शांति का वास होगा और आपकी हर मनोकामना पूर्ण होगी। भगवान विष्णु का यह अनंत रूप आपको अपार शक्ति, असीम आशीर्वाद और जीवन में स्थिरता प्रदान करे। जो भी भक्त इस जाप को श्रद्धा से सुनते हैं या करते हैं, उनके जीवन में कभी अभाव नहीं रहता। यदि आपको यह दिव्य जाप अच्छा लगा हो तो इस वीडियो को लाइक करें, अपने प्रियजनों के साथ शेयर करें और हमारे चैनल दिव्य शक्तियाँ को सब्सक्राइब करें, ताकि हर पर्व, हर मंत्र और हर भक्ति संदेश सबसे पहले आप तक पहुँचे। जय श्री विष्णु, जय अनंत देव, अनंत रूपिणे विष्णवे अनंत बलाय च अनंताय नमस्तुभ्यं अनंत बलप्रदायिने।